तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। जिगु नां बालमुकुन्द प्रजापति खः। जि छम्ह स्यनामि खः। थौंकन्हय् जिं थ्व अरनिको धाःगु चाहिँ न्हापा नाटक क्यनागु दु, उकिं त व संकिपा दय्केगु झीसं कुतः यानाच्वनागु दु। तापालय् धाःगु छगू ऐतिहासिक कल्चर मुभी खः। उकी चाहिँ झी न्हापाया कथावस्तु चाहिँ समेटे यानागु दु। जस्तो कि झी न्हापा झी तापालय् वनागु दु नि, थौंकन्हय् परदेश धाइ, न्हापा तापालय् धाइ, झी थःगु देय् त्वःताः चाहिँ मेथाय् वनेत तापालय् धाइ का। थाकु ला यक्व हे थाकु, थाकुसां झी पासापिं दक्व मेजने भचा अवय् फुत का। लाय् यासें भचा यक्व हे उठे जुल का। झी भचा यक्वसिनं मनूतय्सं यय्कू जुल नि। स्वकुमितय्सं यक्व यय्कू जुल नि, यक्वसिनं भचा उठे जुल का। उकिं लागि थःम्हं भचा न्हापा हे होमवर्क यायेमाल, उकिं नि छगू पृथकता गय् दु, छगू फिल यायेमाल, चाहिँ रिसर्च यायेमाल। व धुंकाः चाहिँ थौंकन्हय् दर्शकतय्सं गय् रुचाइ यु, व चाहिँ झीसं कुतः माल, न्हापा हे सोचे यायेमाल। थौंकन्हय् नेपालय् चाहिँ नकतिनि दं वः। नेपाःसिपिं थें स्वयाः थ्व तापालय् फिल्म यक्व तान्त्रिक विधि दनि। वया थौंकन्हय् व प्रविधि युज याये फइ मखु। आः थौंकन्हय् व छेँनं वयाः ढलानय् जुल, उकिं ढलानय् क्यने मजिल, 200 वर्ष पुलांगु कथावस्तु। अय्जूगुलिं चाहिँ VFX ताःपट्टि नेपालय् नकतिनि दं वःपट्टि। व चाहिँ नेपाली फिल्म प्राइस कमै मात्राय् खाना दइ। व चाहिँ झीसं नेवाः फिल्म थ्व तापालय् धाःगु निंतिं युज यानागु दु। अले एनिमेसन नं नेपाली फिल्मय् नं वासः याःगु खाना मदु। थ्व चाहिँ तापालय् धाःगु फिल्म थ्व याःगुलिं भचा मनूतय्सं स्वकुमि भचा मनूतय्सं यय्कूगु खाना दु। व तापालय् लिपा ला फिल्म दय्केगु चाहिँ निरन्तर वनाच्वंगु दु का। यक्वसिनं ला थथे व तापालय् चले जूगु खँ नेवाः फिल्म दय्के माल धाःपिं यक्व हे दु का। यक्वसिनं झीसं बांलाक बिचाः यानाः दय्के माः। व चाहिँ थथे व छगू चले जूगु मेगु चले जुइ धाइ मखु। अरनिको धाइ चाहिँ न्हापा छगू नं राष्ट्रिय विभूति अरनिको। झी नेवाः काय्‌बुचा, जस्तो कि 13औं शताब्दी छगू नेपाल गुलि संस्कृति धनी खः, झी वास्तुकला जुल, झी मेगु कला जुल, गुलि धनी खः, उकिं क्यनागु दु। झी लगभग सुरु जुल धायेमाल, थथे झी मेगु वर्ष रिलिज यायेगु चाहिँ झी टार्गेट दु का। झी दक्व खपय् जुल धाइ मखु, दक्व झी थ्व नेवाः दु, गन गन दु, दक्वं समेटे यायेगु झी बिचाः दु। नेवाः झी ग्रुप हे दु, न्हापाया पासापिं ग्रुप दु, अय्जूगुलिं भचा थाकु मखु। थौंकन्हय् वये खः व थुकिं रिसर्च यानागु दु, अरनिकोया बारे चाहिँ, गबलें दस बांलाइ, गबलें झी नेवाः थाय्, नेवाः ख्यः, संकिपा ख्यः थाहां वय्के ज्यू। न्हापा हे रिसर्च यानागु दु। चाइनाय् वनेत गय् याःसा ठीक जुइ। अले वये असिं यानागु दु। बजेट ला थ्व नेवाः ख्यलय् चाहिँ आः तक धक्कै तःधंगु बजेट जुइका थुकी चाहिँ। छाय्धाःसा झीसं थ्व नेपालय् जक मखु कि चाइनाय् वनाः सुट याये माःगु जुल नि। थुकिं बजेट भचा हाई जुइ, अय्जूगुलिं छिकपिन्सं पिहां वयेवं छकः स्वयादिसँ। थ्व जिगु मन शान्त जुइका। देशय् त यक्व वने ला, मेगु फिल्म दय्केगु बजेट अकिं देशय् त वने जुल का। जिं ला व मेमेगु प्रोग्राम नं जिं असिं याना। जस्तै कलेज जुल, विभिन्न राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय कार्यक्रमत चाहिँ कन्ट्याक्ट यानाः झी संस्कृति थ्व बचायेगु लागि थ्व नेपाली, नेवाः जक मखु कि नेपाली कला संस्कृतित देश विदेशय् नं झी क्यनेगु कुतः यानाच्वनागु दु। जि ला थ्व मचाबलय् जुइ खः, 6 वर्ष जुइबलय् जि व प्याखनय् जि राष्ट्रिय अवार्ड कयाधुन जि। वंलिपा जिं गां कक्व चाहिँ राष्ट्रिय अवार्ड नं कयाधुन। अले संकिपा दय्केगु ख्यलय् चाहिँ 15 वर्ष जुल। थाकु ला चाहिँ यक्व हे थाकु दु, जब बुझे लगे अःपुइ का। न्ह्यागु नं हे बुझे मदुले थाकु हे बुझे जुइ अःपुइ का। न्हापा ला भचा थाय् थाकु, न्हापा सुरु सुरु चाहिँ लिपा जुयाः चाहिँ दक्वसिनं भाइ चाहिँ न्हापा थौंकन्हय् प्याखं जक ध्यान दइ धाइ का। थौंकन्हय् न्हापा मनूतय् भना दइ नि, प्याखं नं दइ नि। थौंकन्हय् प्याखं नं थ्व सार्थक हे खने दु का चाहिँ। भक्तपुरय् यक्व हे दु धायेमाल भक्तपुरय्। अब पिने व थ्व प्रतिभा क्यनेगु थाय् मदयाः जक भचा दुछानाच्वंगु खः। व प्रतिभा क्यनेगु थाय् ला यक्व हे दु नि। जस्तै कि छिकपिन्सं थथे इन्डिजिनियस टेलिभिजन खनेदुल, यक्व यक्व सुभाय्। थथे टेलिभिजन मार्फत थ्व यक्व कला प्रस्तुति याये थाय् छगू न्हू न्हू प्रोग्रामत दय्के माल। अय् दय्केल धाःसा प्रश्न छगू थाय् दइ नि। गयो भचा थथे न्हू न्हू प्रोग्राम दय्के माल, रिसर्च याये माल, न्हू न्हू ट्रेनिङ, ट्रेनर त थौंकन्हय् अब जमाना एकदम च्वय्, टेक्नोलोजी च्वय् छन नि। व चाहिँ छन, मनूतय्सं चाहिँ ट्रेनिङ काये माल का। व काये वल धाःसा चाहिँ न्ह्याथाय् नं झी सफल जुइ। झी थ्व नेवाःतय्सं नं नेपालीत कम थें वनेगु। जस्तै कि थें इन्डिया धइगु नि, व तमिलतय् फिल्म इन्डियनसं खुयाकाइ नि। थ्व नेपालय् नं थ्व नेवाःतय् फिल्म चाहिँ नेपाली क्षेत्रं चाहिँ खुयाकाइगु। असिं पिहां वइगु। थुथुरे जक बुझे जुयाः भचा थौं नं सय्‌के सीके जक वःसा चाहिँ यक्व बांलाइ थें च्वं का। थ्व महोत्सवय् ला यक्व हे बांलाः धायेमाल का। जस्तै कि झी नेवाः फिल्म नं हलय् स्वयेगु छगू मनूतय्त छगू चूलाच्वंगु दु। न्हापा न्हापा नेवाः फिल्म पिहां वइ गन स्वःगु? मनूतय् यक्व असिं खँ पिहां वल धइ गन स्वःगु गन छनि। थुके जक संकिपा महोत्सव जुल नि, थन थ्व जुयाच्वंगु दु। नु, झीसं स्वःगु। जस्तै महिना छकूसां मनूतय्सं स्वयेगु कुतः यानाच्वंगु दु नि। तर थ्व झी थ्व महिना न्यंक स्वः याये मछाः च्वंका नि सुले चाहिँ। महिना छकः मयासें नि। महिना छकः चाहिँ मनूतय् पियाः तापाइ नि। नेवाः फिल्म यक्व पिहां वःगु दु, महिना छकः ले भचा मोनिटाइज स्वयेत असिं जुयाः। संकिपा महोत्सव याना ला वया तयार खः। थ्व थौंकन्हय् महिना छकः मखुसे महिना प्यकः हे कुतः याना। अझ थ्व अकिं नं थ्व न्हू न्हू अवार्ड कार्यक्रम, नेवाः अवार्ड कार्यक्रम याःसा थ्व बांलाक च्वनी। अले मनूतय् छगू हौसला जुइ नि, नेवाःतय् नं छगू आवाज जुइ त। थुकिं भचा बांलाक दइसा आवाज दइ, च्याके दइ धकाः कुतः याना, बांबांलाक दइगु कुतः याना। छिकपिनि ग्वाहालि जिपिं लागि तःधंगु तिगु खः। नेवाः ख्यलय् एकदम मतिना यानादिसँ। थुकथं मतिना याना धाःसा जिमि भचा च्वय्, झीगु ख्यःत च्वय् थांकेगु कुतः याये फइ। छिकपिन्सं ग्वाहालि मयाःसा छुं याये फइ मखु। झीगु संकिपा ज्याझ्वलं यक्व यक्व सुभाय्। अझ थ्वयां यक्व बांबांलाःगु झीसं कार्यक्रम याये फयेकेमा, उकिं सुभाय् बियाच्वना।